أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم لا يحب الله الجهر بالسوء من القول إلا من ظلم وكان الله سميعا عليما إن تبدوا خيرا أو تخفوه أو تعفوا عن سوء فإن الله كان عفوا قديرا إن الذين يكفرون بالله ورسله ويريدون أن يفرقوا بين الله ورسله ويقولون نؤمن ببعض ونكفر ببعض ويريدون أن يتخذوا بين ذلك سبيلا أولئك هم الكافرون حقا وأعتدنا للكافرين عذابا مهينا والذين آمنوا بالله ورسله ولم يفرقوا بين أحد منهم أولئك سوف يؤتيهم أجورهم وكان الله غفورا رحيما يسألك أهل الكتاب أن تنزل عليهم كتابا من السماء فقد سألوا موسى أكبر من ذلك فقالوا أرنا الله جهرة فأخذتهم الصاعقة بظلمهم ثم اتخذوا العجل من بعد ما جاءتهم البينات فعفونا عن ذلك وآتينا موسى سلطانا مبينا ورفعنا فوقهم الطور بميثاقهم وقلنا لهم ادخلوا الباب سجدا وقلنا لهم لا تعدوا في السبت وأخذنا منهم ميثاقا غليظا فبما نقضهم ميثاقهم وكفرهم بآيات الله وقتلهم الأنبياء بغير حق وقولهم قلوبنا غلف بل طبع الله عليها بكفرهم فلا يؤمنون إلا قليلا وبكفرهم وقولهم على مريم بهتانا عظيما وقولهم إنا قتلنا المسيح عيسى ابن مريم رسول الله وما قتلوه وما صلبوه ولكن شبه لهم وإن الذين اختلفوا فيه لفي شك منه ما لهم به من علم إلا اتباع الظن وما قتلوه يقينا بل رفعه الله إليه وكان الله عزيزا حكيما وإن من أهل الكتاب إلا ليؤمنن به قبل موته ويوم القيامة يكون عليهم شهيدا فبظلم من الذين هادوا حرمنا عليهم طيبات أحلت لهم وبصدهم عن سبيل الله كثيرا وأخذهم الربا وقد نهوا عنه وأكلهم أموال الناس بالباطل وآتدنا للكافرين منهم عذابا أليما لكن الراسخون في العلم منهم والمؤمنون يؤمنون بما أنزل إليك وما أنزل من قبلك والمقيمين الصلاة والمؤتون الزكاة والمؤمنون بالله واليوم الآخر أولئك سنؤتيهم أجرا عظيما إنا أوحينا إليك كما أوحينا إلى نوح والنبيين من بعده وأوحينا إلى إبراهيم وإسماعيل وإسحاق ويعقوب والأسباط وعيسى وأيوب ويونس وهارون وسليمان وآتينا داود زبورا
वरुसुलन कद कससनाहुम अलैका मिन क़ब्ल वरुसुलन लम नक़ुसुसहुम अलैका वकल्लमल्लाहु मूसा तकलीमा रुसुलम मुबश्शिरीन व मुनज़िरीन लिअल्ला यकून लिन्नासि अलल्लाहि हुज्जतुन बअद रुसुल व कान अल्लाहु अज़ीज़न हकीमा। लाकिन अल्लाहु यशहदु बिमा अनज़ल इलैका अनज़लहु बिइल्मिही वल मलाइकतु यशहदून व कफ़ा बिल्लाहि शहीदा। इन्नल्लज़ीना कफ़रू व सद्दू अन सबीलिल्लाहि क़द दल्लू दलालन बईदा। इन्नल्लज़ीना कफ़रू व ज़लमू लम यकुनिल्लाहु लियग़फ़िर लहुम वला लियहदियहुम तरीक़ा इल्ला तरीक़ जहन्नम ख़ालिदीन फ़ीहा अबदा व कान ज़ालिका अलल्लाहि यसीरा। या अय्युहन्नासु क़द जाअकुमुर रसूलु बिल हक़्क़ि मिन रब्बिकुम फ़आमिनू खैरन लकुम व इन तकफुरू फ़इन्ना लिल्लाहि मा फ़िस समावाति वल अर्दि व कान अल्लाहु अलीमन हकीमा। या अहलल किताब ला तग़लू फ़ी दीनिकुम व ला तक़ूलू अलल्लाहि इल्लल हक़्क़ इन्नमल मसीहु ईसा इब्नु मरियम रसूलुल्लाहि व कलिमतुहु अलक़ाहा इला मरियम व रूहम मिन्हु फ़आमिनू बिल्लाहि व रुसुलिहि व ला तक़ूलू सलासा इंतहू खैरन लकुम इन्नमल्लाहु इलाहुन वाहिदुन सुब्हानहु अन यकून लहु वलद लहु मा फिस समावाति व मा फिल अर्दि व कफ़ा बिल्लाहि वकीला। लन यस्तनकिफल मसीहु अन यकून अब्दन लिल्लाहि वलिल मलाइकतिल मुक़र्रबून वमन यस्तनकिफ अन इबादतिही व यस्तकबिर फसयहशुरुहुम इलैहि जमीआ फ़अम्मल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति फ़युवफ़्फ़ीहिम उजूरहुम व यज़ीदुहुम मिन फ़ज़लिही व अम्मल्लज़ीना इस्तनकफू वस्तकबरू फ़युअज़्ज़िबुहुम अज़ाबन अलीमा वला यजिदून लहुम मिन दूनिल्लाहि वलिय्यन वला नसीरा। या अय्युहन्नासु क़द जाअकुम बुरहानुम मिन रब्बिकुम व अंज़लना इलैकुम नूरम मुबीना फ़अम्मल्लज़ीना आमनू बिल्लाहि व अतसमू बिही फ़सयुदख़िलुहुम फ़ी रहमतिन मिन्हु व फ़ज़लिन व यहदीहिम इलैहि सिरातम मुस्तक़ीमा। यस्तफ्तूनक कुलिल्लाहु युफ्तीकुम फिल कलाला इन इम्रुउन हलक लैसा लहू वलदुन वलहू उख्तुन फला निस्फु मा तरका व यरिसुहा इल्लम यकुल लहा वलद फ़इन कानत सनतैनि फलहुमा सुलुसानि मिम्मा तरका व इन कानू इख्वतन रिजालन व निसाअन फलिज़्ज़करि मिस्लु हज़्ज़िल उन्सयैन युबय्यिनुल्लाहु लकुम अन तदिल्लू वल्लाहु बिकुल्लि शैइन अलीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू औफू बिल उक़ूद उहिल्लत लकुम बहीमतुल अनआम इल्ला मा युतला अलैकुम गैर मुहिल्लिस सैद व अंतुम मुहरम इन्नल्लाहा यहकुमु मा युरीद। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुहिल्लू शाइरल्लाहि वल शहरल हराम वल हदिय वल कलाइद वला आमीनल बैतल हराम यब्तगूना फज़लन मिन रब्बिहिम व रिज़वाना व इज़ा हलल्तुम फस्तादू वला यजरिमन्नकुम शनआनु कौमिन अन सद्दूकुम अनिल मस्जिदिल हराम अन तअतदू व तआवनु अलल बिर्रि वत्तक़वा वला तआवनु अलल इस्मि वल उद्वान वत्तक़ुल्लाह इन्नल्लाहा शदीदुल इक़ाब। हुर्रिमत अलैकुमुल मैततु वद्दमु व लहमुल खिंज़ीरि व मा उहिल्ल लिग़ैरिल्लाहि बिही वल मुनख़निक़तु वल मौक़ूज़तु वल मुतरद्दियतु व नतिय्यतु व मा अक़लस सबु इल्ला मा ज़क्कैतुम वमा ज़ुबिहा अलल नुसुबि व अन तस्तक़सिमू बिल अज़लाम
ज़ालिकुम फिस्क अल यौमा यइसल्लज़ीना कफ़रू मिन दीनिकुम फला तख़शौहुम वख़शौन अल यौमा अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम निअमती व रदीतु लकुमुल इस्लाम दीना फमन इत्तुर्रा फी मखमसतिन गैर मुतजानिफिल इस्मिन फ़इन्नल्लाह गफूरुर रहीम यसअलूनक माज़ा उहिल्ल लहुम कुल उहिल्ल लकुमुत तय्यबातु व मा अल्लमतुम मिनल जवारिहि मुक़ल्लिदीन तुअल्लिमूनहुन्ना मिम्मा अल्लमकुमुल्लाह फकुलू मिम्मा अमसकना अलैकुम वज़्कुरुस्मल्लाहि अलैहि वत्तकुल्लाह इन्नल्लाह सरीउल हिसाब अल यौमा उहिल्ल लकुमुत तय्यबातु व तआमुल लज़ीना ऊतुल किताब हिल्लुल लकुम व तआमुकुम हिल्लुल लहुम वल मुहसनातु मिनल मुमिनाति वल मुहसनातु मिनल लज़ीना ऊतुल किताब मिन क़ब्लिकुम इज़ा आतैतुमूहुन्ना उजूरहुन्ना मुहसिनीना गैर मुसाफिहीन वला मुत्तखिज़ी अख़दान वमन यकफुर बिल ईमान फ़क़द हबिता अमलुहु व हुवा फ़िल आख़िरति मिनल ख़ासिरीन या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा कुमतुम इलस सलाति फ़ग़सिलू वुजूहकुम व अयदियकुम इलल मराफ़िक़ि वम्सहू बिरुऊसिकुम व अर्जुलकुम इलल कअबैन व इन कुंतुम जुनुबन फत्तहरू व इन कुंतुम मर्दा औ अला सफरिन औ जाअ अहदुम मिनकुम मिनल गाइति औ लामस्तुमुन निसाअ फलम तजिदू माअन फतयम्ममू सईदन तय्यिबन फम्सहू बिवुजूहिकुम व अयदीकुम मिनहुमा युरिदुल्लाहु लियजअल अलैकुम मिन हरजिन वलाकिन युरीदु लियुतहिरकुम व लियुतिम्म निअमतहु अलैकुम लअल्लकुम तशकुरून वज़्कुरू निअमतल्लाहि अलैकुम व मीसाकहुल्लज़ी वासक़कुम बिही इज़ क़ुल्तुम समिअना व अतअना वत्तक़ुल्लाह इन्नल्लाह अलीमुम बिज़ातिस सुदूर या अय्युहल्लज़ीना आमनू कूनू क़व्वामीना लिल्लाहि शुहदाअ बिल क़िस्ति वला यजरिमन्नकुम शनआनु क़ौमिन अला अल्ला तअदिलू इअदिलू हुवा अक़रबु लित्तक़वा वत्तक़ुल्लाह इन्नल्लाह ख़बीरुम बिमा तअमलून वअदल्लाहुल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति लहुम मग़फ़िरतुम व अज्रुन अज़ीम वल्लज़ीना कफ़रू व कज़्ज़बू बिआयातिना उलाइका अस्हाबुल जहीम या अय्युहल्लज़ीना आमनू ज़्कुरू निअमतल्लाहि अलैकुम इज़ हम्म क़ौमुन अन यबसुतू इलैकुम अयदियहुम फ़कफ़्फ़ अयदियहुम अन्कुम वत्तक़ुल्लाह व अलल्लाहि फ़ल्यतवक्कलिल मुअ्मिनून वलक़द अख़ज़ल्लाहु मीसाक़ बनी इसराईल व बअसना मिनहुम इस्नई अशरा नक़ीबा वक़ालल्लाहु इन्नी मअकुम लइन अक़मतुमुस्सलाता व आतैतुमुज़ ज़काता व आमनतुम बिरुसुली व अज़्ज़रतुमूहुम व अक़रज़तुमुल्लाह क़र्ज़न हसनन लउकफ़िरन अन्कुम सय्यिआतिकुम व लउदख़िलन्नकुम जन्नातिन तजरी मिन तहतिहल अनहार फमन कफ़र बअद ज़ालिक मिनकुम फ़क़द दल्ल सवाअस सबील फबिमा नक़दिहिम मीसाक़हुम लअन्नाहुम वजअलना क़ुलूबहुम क़ासियह युहर्रिफ़ूनल कलिमा अन मवादिइही व नसू हज़्ज़म मिम्मा ज़ुक्किरू बिही वला तज़ालु तत्तलिउ अला ख़ाइनतिन मिनहुम इल्ला क़लीलन मिनहुम फ़अफ़ू अन्हुम वस्फ़ह इन्नल्लाह युहिब्बुल मुहसिनीन वमिनल्लज़ीना क़ालू इन्ना नसारा अख़ज़ना मीसाक़हुम फ़नसू हज़्ज़म मिम्मा ज़ुक्किरू बिही फ़अग़रयना बैनहुमुल अदावत वल बग़दाअ इला यौमिल क़ियामह वसौफ़ युनब्बिहुमुल्लाहु बिमा कानू यसनऊन या अहलल किताब क़द जाअकुम रसूलुना युबय्यिनु लकुम कसीरम मिम्मा कुन्तुम तुख़्फ़ूना मिनल किताब व यअफ़ू अन कसीर क़द जाअकुम मिनल्लाहि नूरुम व किताबुम मुबीन
يهدي به الله من اتبع رضوانه سبل السلام ويخرجهم من الظلمات إلى النور بإذنه بيهديهم إلى صراط مستقيم. لقد كفر الذين قالوا إن الله هو المسيح ابن مريم قل فمن يملك من الله شيئا إن أراد أن يهلك المسيح ابن مريم وأمه ومن في الأرض جميعا ولله ملك السماوات والأرض وما بينهما يخلق ما يشاء والله على كل شيء قدير. وقالت اليهود والنصارى نحن أبناء الله وأحباؤه قل فلم يعذبكم بذنوبكم بل أنتم بشر ممن خلق يغفر لمن يشاء ويعذب من يشاء ولله ملك السماوات والأرض وما بينهما وإليه المصير. يا أهل الكتاب قد جاءكم رسولنا يبين لكم على فترة من الرسل أن تقولوا ما جاءنا من بشير ولا نذير فقد جاءكم بشير ونذير والله على كل شيء قدير. وإذ قال موسى لقومه يا قوم اذكروا نعمة الله عليكم إذ جعل فيكم أنبياء وجعلكم ملوكا وآتاكم ما لم يؤت أحدا من العالمين. يا قوم ادخلوا الأرض المقدسة التي كتب الله لكم ولا ترتدوا ولا أدباركم فتنقلبوا خاسرين. قالوا يا موسى إنا فيها قوما جبارين وإنا لن ندخلها حتى يخرجوا منها فإن يخرجوا منها فإنا داخلون. قال رجلان من الذين يخافون أنعم الله عليهم ادخلوا عليهم الباب فإذا دخلتموه فإنكم غالبون وعلى الله فلتوكلوا إن كنتم مؤمنين. قالوا يا موسى إنا لن ندخلها أبدا ما داموا فيها فاذهب أنت وربك فقاتلا إنا هنا قاعدون. قال رب إني لا أملك إلا نفسي وأخي فافرق بيننا وبين القوم الفاسقين. قال فإنها محرمة عليهم 40 سنة يتيهون في الأرض فلا تأس على القوم الفاسقين. واتلوا عليهم نبأ ابني آدم بالحق إذ قرب قربانا فتقبل من أحدهما ولم يتقبل من الآخر قال لأقتلنك قال إنما يتقبل الله من المتقين. لئن بسطت إلي يدك لتقتلني ما أنا بباسط يدي إليك لأقتلك إني أخاف الله رب العالمين. إني أريد أن تبوء باسمي واسمك فتكون من أصحاب النار وذلك جزاء الظالمين. فطبعت له نفسه قتل أخيه فقتله فأصبح من الخاسرين. فبعث الله غرابا يبعث في الأرض ليريه كيف يواري سوءة أخيه قال يا ويلتى أعجزت أن أكون مثل هذا الغراب فأواري سوءة أخيه فأصبح من النادمين. من أجل ذلك كتبنا على بني إسرائيل أنه من قتل نفسا بغير نفس أو فساد في الأرض فكأنما قتل الناس جميعا ومن أحياها فكأنما أحيا الناس جميعا. ولقد جاءتهم رسلنا بالبينات ثم إن كثيرا منهم بعد ذلك في الأرض لمسرفون. إنما جزاء الذين يحاربون الله ورسوله ويسعون في الأرض فسادا أن يقتلوا أو يسلبوا أو تقطع أيديهم وأرجلهم من خلاف أو ينفوا من الأرض ذلك لهم خزي في الدنيا ولهم في الآخرة عذاب عظيم. إلا الذين تابوا من قبل أن تقدروا عليهم فاعلموا أن الله غفور رحيم.
يا أيها الذين آمنوا اتقوا الله وابتغوا إليه الوسيلة وجاهدوا في سبيله لعلكم تفلحون إن الذين كفروا لو أن لهم ما في الأرض جميعا ومثله معه ليفتدوا به من عذاب يوم القيامة ما تقبل منهم ولهم عذاب أليم يريدون أن يخرجوا من النار وما هم بخارجين منها ولهم عذاب مقيم والسارق والسارقة فاقطعوا أيديهما جزاء بما كسبا نكالا من الله والله عزيز حكيم فمن تاب من بعد ظلمه وأصلح فإن الله يتوب عليه إن الله غفور رحيم ألم تعلم أن الله له ملك السماوات والأرض يعذب من يشاء ويغفر لمن يشاء والله على كل شيء قدير يا أيها الرسول لا يحزنك الذين يسارعون في الكفر من الذين قالوا آمنا بأفواههم ولم تؤمن قلوبهم ومن الذين هادوا سماعون للكذب سماعون لقوم آخرين لم يأتوك يحرفون الكلم من بعد مواضعه يقولون إن أوتيتم هذا فخذوه وإن لم تؤتوه فاحذروا ومن يرد الله فتنته فلن تملك له من الله شيئا أولئك الذين لم يرد الله أن يطهر قلوبهم لهم في الدنيا خزي ولهم في الآخرة عذاب عظيم سماعون للكذب أكالون للسحت فإن جاءوك فاحكم بينهم أو أعرض عنهم وإن تعرض عنهم فلن يضروك شيئا وإن حكمت فاحكم بينهم بالقسط إن الله يحب المقسطين وكيف يحكمونك وعندهم التوراة فيها حكم الله ثم يتولون من بعد ذلك وما أولئك بالمؤمنين إنا أنزلنا التوراة فيها هدى ونور يحكم بها النبيون الذين أسلموا للذين هادوا والربانيون والأحبار بما استحفظوا من كتاب الله وكانوا عليه شهداء فلا تخشوا الناس واخشوني ولا تشتروا بآياتي ثمنا قليلا ومن لم يحكم بما أنزل الله فأولئك هم الكافرون وكتبنا عليهم فيها أن النفس بالنفس والعين بالعين والأنف بالأنف والأذن بالأذن والسن بالسن والجروح قصاص فمن تصدق به فهو كفارة الله ومن لم يحكم بما أنزل الله فأولئك هم الظالمون وكفينا على آثارهم بعيسى ابن مريم مصدقا لما بين يديه من التوراة وآتيناه الإنجيل فيه هدى ونور ومصدقا لما بين يديه من التوراة وهدى وموعظة للمتقين وليحكم أهل الإنجيل بما أنزل الله فيه ومن لم يحكم
बिमा अंज़लल्लाहु फउलाइका हुमुल फासिकून। वअंज़लना इलैकल किताब बिल हक़्क़ि मुसद्दिक़न लिमा बैना यदैहि मिनल किताब व मुहैमिनन अलैहि फहकुम बैनहुम बिमा अंज़लल्लाहु व ला तत्बि अहवाअहुम अम्मा जाअका मिनल हक़्क़ि लिकुल्लिन जअलना मिनकुम शिरअतन व मिनहाजा वलौ शाअल्लाहु लजअलकुम उम्मतन वाहिदतन वलाकिन लियब्लुवकुम फीमा आताकुम फस्तबिकुल खैरात इलल्लाहि मर्जिउकुम जमीअन फयुनब्बिउकुम बिमा कुंतुम फीहि तख्तलिफून। वअनिहकुम बैनहुम बिमा अंज़लल्लाहु व ला तत्बि अहवाअहुम वहज़रहुम अन यफ्तिनूका अन बअदि अम्मा अंज़लल्लाहु इलैक फ़इन तवल्लव फ़अलम अन्नमा युरीदुल्लाहु अन युसीबहुम बिबअदि ज़ुनूबिहिम व इन्न कसीरम मिनन नासि लफ़ासिकून। अफ़हुक्मल जाहिलियति यबगून व मन अहसनु मिनल्लाहि हुक्मन लिक़ौमिन युक़िनून। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तत्तखिज़ुल यहूद वन नसारा औलिया बअदुहुम औलियाउ बअद व मन यतवल्लहुम मिनकुम फ़इन्नहु मिनहुम इन्नल्लाहा ला यहदिल क़ौमज़ ज़ालिमीन। फ़तरल्लज़ीन फ़ी क़ुलूबिहिम मरदुन युसारिऊन फ़ीहिम यक़ूलून नख़शा अन तुसीबना दाइरा फ़असल्लाहु अन यअतिय बिल फ़तहि औ अम्रिन मिन इंदिही फ़युस्बिहू अला मा असर्रू फ़ी अनफ़ुसिहिम नादिमीन। वयक़ूलुल्लज़ीना आमनू अहाउलाइल्लज़ीना अक़समू बिल्लाहि जहदा अयमानिहिम इन्नहुम लमअकुम हबितत अअमालुहुम फ़अस्बहू ख़ासिरीन। या अय्युहल्लज़ीना आमनू मन यर्तद्द मिनकुम अन दीनिही फ़सौफ़ यअतिल्लाहु बिक़ौमिन युहिब्बुहुम व युहिब्बूनहु अज़िल्लतिन अलल मुमिनीना अइज़्ज़तिन अलल काफ़िरीन युजाहिदून फ़ी सबीलिल्लाहि व ला यख़ाफ़ून लawमत लाइम ज़ालिका फ़ज़लुल्लाहि यु'तीहि मन यशाअ वल्लाहु वासिउन अलीम। इन्नमा वलियुकुमुल्लाहु व रसूलुहु वल्लज़ीना आमनुल्लज़ीना युक़ीमूनस्सलाता व यु'तूनज़्ज़काता व हुम राकिऊन। व मन यतवल्लल्लाहा व रसूलहु वल्लज़ीना आमनू फ़इन्ना हिज़्बल्लाहि हुमुल गाफ़िलून हुमुल गालिबून। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तत्तखिज़ुल्लज़ीना इत्तखज़ू दीनकुम हुज़ुवन व लाइबन मिनल्लज़ीना ऊतुल किताब मिन क़ब्लिकुम वल कुफ़्फ़ारा औलियाअ वत्तक़ुल्लाह इन कुंतुम मुमिनीन। व इज़ा नादैतुम इलस्सलाति इत्तखिज़ूहा हुज़ुवन व लाइबन ज़ालिका बिअन्नहुम क़ौमुन ला यअक़िलून। क़ुल या अहलल किताबि हल तनक़िमूना मिन्ना इल्ला अन आमन्ना बिल्लाहि व मा उन्ज़िला इलैना व मा उन्ज़िला मिन क़ब्लु व अन्ना अक्सरकुम फ़ासिक़ून। क़ुल हल उनब्बिउकुम बिशर्रिन मिन ज़ालिका मसूबतन इंदल्लाह मन लअनहुल्लाहु व ग़ज़िबा अलैहि व जअल मिनहुमुल क़िरदता वल ख़नाज़ीर व अबदत ताग़ूत उलाइका शर्रुम मकानन व अदल्लु अन सवाइस सबील। व इज़ा जाऊकुम क़ालू आमन्ना व क़द दख़लू बिल कुफ़्रि व हुम क़द ख़रजू बिही वल्लाहु अअलमु मा कानू यक्तुमून। व तरा कसीरम मिनहुम युसारिऊन फिल इस्मि वल उद्वान व क़लिमुस्सूद लबिअसा कानू यामलून लौला यनहाहुमुर रब्बानियून वल अहबारू अन क़ौलिहिमुल इस्म व अक़लिमुस्सूद लबिअसा कानू यसनऊन। व क़ालतिल यहूद यदुल्लाहि मग़लूला ग़ुल्लत अयदीहिम व लुइनु बिमा क़ालू बल यदाहु मबसूततान युनफ़िक़ु कैफ़ यशाअ व लयज़ीदन्न कसीरम मिनहुम मा उन्ज़िला इलैका मिन रब्बिका तुग़यानन व कुफ़्रा व अलक़ैना बैनहुमुल अदावत वल बग़दा इला यौमिल क़ियामति कुल्लमा
औकदू नार लिल हर्बि अत्वाहा अल्लाहु वयस्अऊना फिल अर्द फसादा वल्लाहु ला युहिब्बुल मुफ्सिदीन वलौ अन्ना अहलल किताबि आमनु वत्तक़ौ लकफ़्फ़रना अन्हुम सय्यिआतिहिम वला अदख़लनाहुम जन्नातिन नईम वलौ अन्नहुम अक़ामुत तौरात वल इंजील वमा उन्ज़िला इलैहिम मिन रब्बिहिम लअकलू मिन फ़ौक़िहिम व मिन तहति अर्जुलिहिम मिनहुम उम्मतुम मुक़्तसिदा व कसीरुम मिनहुम साअ मा यअमलून या अय्युहर रसूल बल्लिग मा उन्ज़िला इलैका मिन रब्बिका व इल्लम तफ़अल फमा बल्लगता रिसालतहु वल्लाहु यअसिमुका मिनन नास इन्नल्लाहा ला यहदिल क़ौमल काफ़िरीन कुल या अहलल किताब लस्तुम अला शय्इन हत्ता तुक़ीमुत तौरात वल इंजील व मा उन्ज़िला इलैकुम मिन रब्बिकुम वला यज़ीदन्ना कसीरम मिनहुम मा उन्ज़िला इलैका मिन रब्बिका तुग़यानन व कुफ़्रा वला तासा अलल क़ौमिल काफ़िरीन इन्नल्लज़ीना आमनु वल्लज़ीना हादू वस्साबिऊन वन्नसारा मन आमन बिल्लाहि वल यौमिल आखिर व अमिला सालिहान फला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून लक़द अख़ज़ना मीसाक़ बनी इस्राईल व अरसलना इलैहिम रसूला कुल्लमा जाअहुम रसूलुम बिमा ला तहवा अनफुसुहुम फ़रीक़न कज़्ज़बू व फ़रीक़न यक़्तुलून वहसिबू अल्ला तकून फितनतुन फ़अमू वसम्मू सुम्मा ताबल्लाहु अलैहिम सुम्मा अमू वसम्मू कसीरुम मिनहुम वल्लाहु बसीरुम बिमा यअमलून लक़द कफ़रल्लज़ीना क़ालू इन्नल्लाहा हुवल मसीहु इब्नु मरियम वक़ालल मसीहु या बनी इस्राईल अअ्बुदुल्लाह रब्बी व रब्बकुम इन्नहु मन युश्रिक बिल्लाहि फ़क़द हर्रमल्लाहु अलैहिल जन्नत व मअवाहुन नार वमा लिज़्ज़ालिमीन मिन अंसार लक़द कफ़रल्लज़ीना क़ालू इन्नल्लाहा सालिसु सलासा वमा मिन इलाहिन इल्ला इलाहुन वाहिद व इल्लम यंतहू अम्मा यक़ूलून लयमस्सन्नल्लज़ीना कफ़रू मिनहुम अज़ाबुन अलीम अफला यतूबून इलल्लाहि व यस्तग़फिरूनहु वल्लाहु गफूरुर रहीम। मल मसीह इब्नु मरियम इल्ला रसूलुन क़द खलत मिन क़ब्लिहि रुसुल व उम्मुहु सिद्दीक़ा काना यअकुलानि त्तआम उन्ज़ुर कैफ़ नुबय्यिनु लहुमुल आयाति सुम्मा अंज़ुर अन्ना युफ़कून क़ुल अतअबुदून मिन दुनिल्लाहि मा ला यमलिकु लकुम दर्रन वला नफ़अ वल्लाहु हुवस्समीउल अलीम। क़ुल या अहलल किताब ला तग़लू फ़ी दीनिकुम गैरल हक़्क़ि वला तत्तबिऊ अहवाअ क़ौमिन क़द दल्लू मिन क़ब्लु व अदल्लू कसीरन व अदल्लू अन सवाइस सबील। लुइनल्लज़ीना कफ़रू मिन बनी इस्राईल अला लिसान दाऊद व ईसा इब्न मरियम ज़ालिका बिमा असव व कानू यअतदून कानू ला यतनाहौन अन मुनकरिन फ़अलूहु लबिअस मा कानू यफ़अलून। तरा कसीरम मिनहुम यतवल्लौन अल्लज़ीना कफ़रू लबिअस मा क़द्दमत लहुम अनफुसुहुम अन सख़ितल्लाहु अलैहिम व फ़िल अज़ाबि हुम ख़ालिदून वलौ कानू युमिनून बिल्लाहि वन नबिय्यि वमा उन्ज़िला इलैहि मत्तख़ज़ूहुम औलिया वलाकिन्न कसीरम मिनहुम फ़ासिकून। लतजिदन्न अशद्दन्नासि अदावतन लिल्लज़ीना आमनू यहूद वल्लज़ीना अशरकू वलतजिदन्न अक़रबहुम मवद्दतन लिल्लज़ीना आमनू अल्लज़ीना क़ालू इन्ना नसारा
ज़ालिक बिअन्न मिनहुम क़िस्सीसीन व रुहबाना व अन्नहुम ला यस्तकबिरून।